मारो जलम सेन मर जाणो, मारो जलम सेन मर जाणो रे भिया मारो। किरती रूपेती उर जाणो रे काका मारो, किरती रूपेती उर जाणो। मारो जलम सेन मर जाणो, मारो जलम सेन मर जाणो रे भिया मारो। किरती रूपेती उर जाणो रे काका मारो, किरती रूपेती उर जाणो। कमल मुखेती आची बोलवाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी। पाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी, पाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी। अमंगळ मुखेरी अमंगळ वाणी, सोनेरी लंका हुई धुळधाणी। धाणी, सोनेरी लंका वेगी धुळधाणी, धाणी, सोनेरी लंका वेगी धुळधाणी। लगा अंगार कोनी पसताणो, लगा अंगार कोनी पसताणो रे भिया मारो। किरती रूपेती उर जाणो रे काका मारो, किरती रूपेती उर जाणो। मारो जलम सेन मर जाणो, मारो जलम सेन मर जाणो रे भिया मारो। किरती रूपेती उर जाणो रे भिया मारो, किरती रूपेती उर जाणो। ए कमल मुखेरी आची बोलवाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी। पाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी, पाणी, ओरे घर लक्ष्मी भरच पाणी। अमंगळ मुखेरी अमंगळ वाणी, सोनेरी लंका हुई धुळधाणी। धाणी, सोनेरी लंका वेगी धुळधाणी, धाणी, सोनेरी लंका वेगी धुळधाणी। लगा अंगार कोनी फसताणो, लगा अंगार कोनी फसताणो रे भिया मारो। किरती रूपेती उर जाणो रे काका मारो। किरती रूपेती उर जाणो। शिव कारभारी रेवाळ आंदुगुडा, उंदूर समिती, 51 रुपया दिले, धन्यवाद। करतानी राठोड तुळशीराम नायक उपसरपंच रेवाळ बोगडागुडा, उंदूर समिती सुद्धा 51 रुपया दिले, धन्यवाद। करतानी बोल। मारो जलम सेन मर जाणो। हा। आपण काई करेवाळ छेई। काई छेनी। आतेती, ओन तो साधु संत के। बोल। काई? हा। क्या लेकर आया जगत में? वाह, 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 वाह। क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। काई लेताणी आये ते? काई लेन जायवाळ छा? काई लेन जायवाळ छा? करतानी ओन संत के, मळो जलम। हा, सेन मर जाणो। सेन मर जाणो रे भिया मारो। कीर्ती रूपेती उर जाणो। कीर्ती रूपेती उर जाणो। संत उजीवत वात के। काई के? सूरत से किरत बड़ी। वा रे वा। बिन पंख उड़ जा। हा, हा। सूरत तो जाती रे। पण किरत कभी न जा क लागो। किरत कभी न जा। वा रे वा। कीर्ती कनाई जायनी। जायनी, जायनी। आज आपण देखो, राजगुरु सुखदेव भगत सिंग, हा, 1931 रे माई मरे, मार्च महिनार 31 तारीख। तरी आजे तोणू नाम लेरे छा। आजे तोणू उंदूर नाम छ। नाम अमर कर जाव रे। नाम अमर छ। न तो काई कासे डोक डोकरा डॉक्टर साहेब आंबेडकर कत, महात्मा गांधी कत, ज्योतिबा फुले कत, चंद्रशेखर आजाद कत। वा। हा। ए देशेर लोक महावीर, राजा छत्रपती कत। कत। संत सेवालाल महाराज कत, धर्मी साथ कत। आपण कत। आपण कत। वो लोक मरन जीवते छ। ओ मरन जीवते छ। हम जीवते रेन मरे मरे आयम छा। आता अगरशा एक मनक्यार 50 रुपया जर आयो, हा, तो वो देवाळेन नाम विचारणो लागस, तार नाम काई छ? शाबास। तार नाम काई छ? मुंडो देखन नाम पूछच लोक। मुंडो देखन नाम पूछच। अन मनक्या जर पोशाकेप जर रो, हाव, मनक्या पोशाकेप जर रो, हाव, तोर नाम पूछेनी। पूछेनी, पूछेनी। आता हमार ऊपर एक उदाहरण लाचा। क, क। ई जीवेर मोठापण कोनी, ई पातळो वेगो आवाज। हा? जाडो कर, जाडो। ई जीवेर मोठापण कोनी। हा, हा। अगरशा, हाव, केनी नाम जर न मालम रो, हा, ए सेलान देखतानी महाराज, हा, हनु हाकार नाकच लोक। कालेर कोनी चमक रो तो का? काई? ओ रेणीगुडार माई। येर कनेर दस्ती देखन, वो घबरारो, मार पोटी दुसरो आवगो कला मांगे वाळो। हनु छेई। हा री? हा। वा। एन थोडा बेस, हा, बराबर छ। हा। हनु कोनी केरो म। हा, हा। जेर हाते, जेर ऊपर डीले वर्दी छ। वा। और नाम जर न मालूम रियो। हा। ओन जमेदार साहेब केन हाकार दिए। केदच, केदच। SI साहेब केन हाकार दिए। केदच, केदच। जेर हातेर, जेर ऊपर पोशाक छ। छनी, छनी। ओन सरजी केना किए। कच, कच। जे पागडी वाळो, सेला वाळो, धोळो सब कपडा वाळो विये। हा, वो ना। ओन नायक साहेब केन हाकार नाकिए। कच, कच। कम से कम आड़ो नाम, सोतारो नाम तो डुबो तो डुबो। हा, पण। आड़े नामेती तरी ऊपर तरव रे। तरो, तरो। नामे बिना काई छेनी साधन। हा, नामे बिना काई छेनी। नामे बिना काई छेनी। छेनी? हा, हा। नामे मत छे। अरे नामे मा छन के माई? अरे नामे म छेनी, कामे म छ। हा, काम करो तो नाम छ पछ। आगडी काम केरो छु नी, मा पोशाकेन काम कच। नामे म काई छेनी। नामे मा छे। हमारा ते एक छोरार नाम राम छ। काई छ? राम। हा, तो आतो छनी नाम। पछ ओन रामेन या रेन चावच नी कृष्णा। हा, रामेन नामेती भाटा पाणीम तरच। पछ ओर नाम छ राम। ओर नाम छ राम। पण बेटा करतो हिंडच खेकड मिटकी पकडेर काम। हा। काई कामेर राम? हा। काम बी लागच, कामेतीच नाम वच। हमारा ते एक छोरा नाम सुधाकर छ। सुधाकर। काई छ? सुधाकर। पण बेटा, 2 गिलास दारू सरू लोकू घर पाणी भरू कर। काई कामेर नाम छो, नामे में नी काम करणू लागत। काम कसी रो तार, नाम कसो ही रो, पण नाम काम आचो कर, नाम ऑटोमॅटिक आवच। ऑटोमॅटिक आवच। मार नाम आंगडी धापन गजिया केते ते लोक मन। गजिया केते ते। धापन गजिया। आप काई केरे? गजानंद महाराज कस। गजानंद महाराज शेगाव गामेरो। तार नामे कतराक लोक कडकडा मोररेच मनच मालम। काई शे केची काई आता? हानू दसी आंगळी कतराक, कतराक कडकडा मोररेच। ले मारा आधार कार्ड सेंड केना कर। सवारती भजन छोड दूं, म तार लार आयेर छोड दूं। हानू कोनी केरो म। हा, उज मको। धापन गजानंद महाराज कच नी? हा। हैदराबाद जायनी। मस्त जरा। अरे जीवनेना हमार बंजारा संस्कृती माहिती याडी शिकाई। हमार बंजारा संस्कृती माहिती। हा। छोरीर वाया वेगो। हा। छोरीर वाया वेगो, छोरी पामणी आई होटो। छोरी पामणी आई। हा। अन छोरी पामणी आई तो ओर सोबते जे कुंवारी छोरी र। वा। कुंवारी छोरी ओर वाट देखरी। देखरी। फलाणीर वाया वेगो छ, सासू कसेक रच, ससरो कसेक रच, मालक कसेक रच, देवर कसेक रच, कुण कसेक रच, म्हणून पुछला कला। हा, सुनीता आईच कला पामणी। कुण आईच? सुनीता। आता बी आहे कान दिये कान पट्टी पकडतानी। छेनी आत नाम सुनीता, छेनी, छेनी। हा? हा, हा। अन ऊ छोरी? हाव। अन टमरे लेतानी सात आठ छोरी तांडे बार निकळी। निकळी, निकळी। जेर वाया वे मेलो। हाव। वो हानूच चाले मुणा। शेर आंग। म छु तो। कोई छेनी, MP वेगीन रू। वाया वेगो म्हणजे MP वेगी। वो लारेर चाले वाळ से कार्यकर्ता। પછી यांग चाल, MP, लार कार्यकर्ता। आ, ऊ चाल मस्त। म्हणजे ई लाईट आकी माररो जेरो असू एवढी आरो छु म। अन ऊ शेरे आंग। हा। अन कुंवारी छोरी लार। लार, लार। पण हमारी याडी देखी वन। देखी, देखी। हमारी अनुभव श्री याडी देखी। अरे बाप रे, लागो छोरी आठ दाड़ेम शेरे आंग चाल री छ। शाबास। छोरी आठ दाड़ेम शेरे आंग चाल। आठ दाड़ेम शेरे आंग चाल री छ। येन काई नक्की? अन वन इशारो दिनी। दिनी, दिनी। काई? हाव। घुमररी। वा, वा। घुमरे सजन तोन ले जाएगो। ले जाएगो एक करड़ाई वाळो। ए महाराज गाडी तोन ले जाएगो। छोरी शेरे आंग चालीस में मंदा मरागी। हाव। ओन कच फुफी। हाव। वेंडी छी काई तू, काल मार्च 15 तारीखेन मार वाया हुयो छ। अन आजी कुण मार सजन चार मनक्याम लेगो। लेगो कला एक वणा गजिया, दुसरो कुण ले जाय? कुण लेगो? मारो नाम कोनी, अब लोकुर केर कु। एक वणा लेगो कला का डबल कुण ले जाय? डबल कुण ले जाय वाळो छ? जना ऊ याडी की वन। हाव। वेंडी छी तू, एक तो तोन 20 वर्षेर वयम लेगो छ। अब काल लेगो छ। ई काल लेगो छ। कना छोड़ जाय। पण जेन असली सजन कच येर माईरो। हाव। ऊ एकदम तोन ले जाय। हाव। कोई छड़ाय वाळो कोई कोनी मळ। छेनी, छेनी तो। पछ ऊ छोरी क, पछ काई करू दादी? हाव। जेरे वासू। हाव। बापेर झंडान रकाड। रकाड। ससरेन बाप मान। मान। सासून याडी मान। हा, जेठ। देवरेन भाई नाही देख। हा, जेठ विये वोन भिया मान। जेठेन मोटो भाई नाही देख। हा, नणद विये वोन हमार हनु इशारो दिनी। हा। अन ओतरा माईती हमार असे जवानेन देखियू। हा, रीस मत करेस। हा, करेन। असे जवानेन देखीन वोन की। ए मारुजी। वा, वा। काची कळीन मत तोड। ऊक झाली लागी महाराज। काची कळी म्हणजे फळ लागो कोनी जेर आंग फूल। हा। वोन मत तोड। तोड मत। वोन जर तोडीस, हा तो। तो फळेर नाईस विय। वा रे वा। काच कळी म्हणजे, हाओ। असो नरमोगार छोरा देसी जर पितो विय। 90 जर मारतो। नरमोगार छोरा काई पितो विय? 90। हा। 90, 30। हा, मग 90 को तो घबरागो म सा। 90, 30 ये जर न मारतो विय। ये मारतो विय। हा तो। तो तार जिंदगी बर्बाद विय, म्हणजे अल्प एजेर माई मत। असे हमार डोकरा बापू सरीको खपकातो ये तो लेद। लेद, भली ओर कळजो भुंजाय द, ऊ भुंजा जाय द, हरकत छेनी। काई वेनी नी, बुडो मनक्या काई वेवाळो। अन दुसर बात क्यू? हा। उसे तोडनेवाला गवार। कलाळे घराती झुले महाराज। देख हमार डोकरीर मातो। हा। वो कळीन तोडेवाळो गवार म्हणजे मूर्ख। मूर्ख, मूर्ख म्हणजे अल्प वेर माई जर निशाबंदी करतो विय। हा वा। ओर आवडा गधा कोई छे की? छेनी, छेनी। अन कलाळे घर हाती झुले महाराज। कलाळ म्हणजे? कलाळ म्हणजे ऊ IPS course करेवाळो। IPS? IPS केन कच? IPS एर कोर्स करेवाळेन कलाळ कच। पटकन उरका, IPS केन कच? IPS मालम छेनी तोन? केन कच मग IPS म्हणजे? IPS म्हणजे ऊ। SP। IPS, हा? SP। Indian police service कोनी आत। हा। IPS एर अर्थ दुसरो वच। काय वच? IPS बोलन बताऊ काय तोन? कनी? तीन मंगळाबाई ऊपर पिपाय। दारू पाड महाराजेरो। IPS म्हणजे इप्पा पुव्वु सहारा। बापू मर गे। ई वच। IPS म्हणजे? हा, इप्पा पुव्वु सहारा, दारू पाडेवाळेन कच कलाळ। हा, कलाळे घर हाती झुले म्हणजे? हा। 80 किलोरो मनक्या। हा। 80 किलोरो मनक्या। वा। दारूर भट्टी पाडेवाळे घर एक गिलासे सारू लकडी फोडस। फोडस, फोडस। का कोनी फोडन, न फोडियत पण सांजेर एवढी भट्टी पाडच नी। ये काई गोरमाटी छेनी काई? तो गोरमाटी म्हणजे लक्ष्मीच काय? पक्का दारू पाडू, पाडू। हा? गोरमाटीर तांडे मंदिर न रियत चाली है। हा? हा, चाली है। मंदिर न रियत चाली। भट्टीवाळो एक तरी चाया। तम भट्टीवाळे घर देखो। हा। ओ बाईन त्रास रेनी। हा, हा। कोई लकडी फोड जावर। वा। हाव नी? उदयच, हा? हा? देखो। काय, काय? कोई लकडी फोड जाव, एक गिलास सांजेर पिलं। एक गिलास सांजेर पिलं। अरे दारूवाळेर छपचा पर इटाळे रे दो। दारूवाळा छपचा पर इटाळे रे दो। 8 दिन हंगोळी मत रे दो, मार सरीको कोई पाडले जाय ओन। कोई पाडला चोन, कसेन वन हानू किय, अया, पिपळा बाई, तार छोरा काई आचो ए, हानू के लेले ताने हानू बचड, बचड लू नाकिय। अरे वो बाईन ये वांद्रे, हा? वो बाईन मारायची काई दस्ती? हानू कोनी कसेन मारी बरोबर? मको। ये वांद्रे छपचा पर घर गोरे पान छ, कनाई खांदे बलेन हिंडे नी। कसेन वटाव, येन वटाय काई मळच वोन? वो पिपळी भुपीर छपचारेन तो हेट टके देनी हो। वा। कसेन? कोसर ज्यादा मळच करन। कोसरच कच वोन। तोन मालम छेनी, मन मालम छो, रामदेव छोनेन पूछ तू होते, उदे बेटो रो। वो ऊपर हात राख देछेन, कोसरच कच। हा? हा। कोसर म्हणजे? हा। 20 रुपयार तो गिलास छच। छ, छ, पण कोसर छ। ओन अतरा को आदो न रकाडिये करतानी बालबच्चा रीट काढत जेर वाजू हमार याडी की कलाळे घर हाती सरीको मारा, हाती सरीको मनक्या हाती झुली, हाती झुली। करतानी रामराव बापू सारी जिंदगी मुंडी लट लट हलवतानु दुसरे ज्ञान कोनी को। हा, ईज बात को। दारू छोडो। छोडो। ओन येज वाते पर सरकार डॉक्टरेट दिनो छ। दिनो, दिनो। नशाबंदी छोडो। छोडो। लबाडी छोडो। महाराज। चोरी छोडो। छोडो, छोडो। रामराव बापू मरतू वताणू को। मर वताणू को। पण हमेन ओर वाते एकही ध्यानेम छेनी। एकही ध्यानेम छेनी। छेनी, छेनी, सब पाठ कर लिदे हम। सब पाठ कर लिदे। पौरान जर गे। पौरान गे। बारी जर भकम विय। बारी भकम जर विय। तो आतेती धोक दिने, आते धोके तो काई, कनजान धोके तो काई के दिने। हानू केना के हम। केना केन मोकळे वेगे होते ती। हा। मोकळे। घरान कुकडी बैलर काट काटन खादे। हा। चोरी करवत रामराव बापू देखे नी। दूरची धोके देखलच। काई छोडी? कुकडी। हसरेच काय? असं रोक बिचारे। करतानी। हानू जासो। करतानी समाजेन संदेश। हा। पियेवाळा रे नशा करो छेडी। वेळ खोटी रे, बार पछी करिये वाडी वाडी रे। वेळ खोटी रे, बार पछी मागिये वाडी वाडी रे। ए पियेवाळा रे, नशा करो छेडी। वेळ खोटी रे, बार पछी करिये वाडी वाडी रे। वेळ खोटी रे, बार पछी मागिये वाडी वाडी रे। ओ, कुण केवाळो छ? रामराव बापू सरीको के केन चलेगो। हाव। आप केवाळ कुण रे के जगेर माई? प्रेमसिंग बापूर नामे पर आपण जगरे छा। हाव। अन वो ईज वात केरो छ। हाव। अन वो सेवेन भजन्यान के मेले, तम समाजेर मीडिया छो, समाजेर प्रचारक छो, समाजेर प्रबोधन करेवाळा छो। हाव। अन ई वात कडी लागच। काई? महाराज, काई पियेवाळे बोल रे छो तर? आप तू पियेवाळेर बोल रो छी नी? हा। पियेवाळेन पिये, तार काई बापे घरेर कोनी पिरे हो? हा? न पियेवाळ ये तरी पियो। कसे? फायदो छ दारूती। दारूती फायदो छे नी, काई कर घर नास वेगे। खुर्ची बेटे वतरा तो सब पियो। ए। चक पियो, चक न पीदे तमार जिंदगीम काई लाज छे नी। एवढ रे तू? सवारती खुर्ची बेटे वतरा वाळा से पियो। तम बी पियो याडी। के इंदुन मत खेस तू। अरे पियो, दारूती फायदा छ। वो न पियो तो सदरे दिनी, पियेर बात रखाड़ी। कोनी पियो। हा? न पियो तो जमेनी, पियो। दारू लार चार फायदा छ, म के जाऊ तमने। एकी फायदा रेनी दारू लार। चार फायदा, चार। काई फायदा दारू? महाराजन मालम छे नी, मन मालम छ, म पिऊ छु नी। काई फायदा दारू? दारूती भक्कम फायदा, तम पियो। चार फायदो तो आखी गणन वताडू तमने। काई फायदो बजू? दारू पियो। काई फायदो? दारूती पेलो फायदो कृष्णा। काई? दारू पियोवाळो कनाई बुडो वेनी। आप काई वो जवान रेर काई मिशीन छ? सोगन खान बुडो वेनी। काई कारभारी धंदा छ? दारू पियोवाळो बुडोज वेनी। मारियर लोक? मारे नी कोनी, म बरोबर कूचू। हा। दारू पियोवाळो बुडो वेनी। काई लिफ्ट छ काई वो? पटतो विये तो पियो। बुडो वेनी म्हणजे? कशेन बुडो विये? 50 वलांडे नी, वो 40 वर मर जाचन, कशेन बुडो वेन जावच? पटो पियो। पियो। दुसरो फायदो दारूती। दुसरो फायदो? हिम्मत मरच दारूती। हिम्मत म्हणजे? 5 लाख रुपया कर्जा रे इथं। 5 लाख रुपया कर्जा रे इथं। अन परभाती नायक मांगेन आयेवाळो छ। परभाती देवदास भिया कारभारी मांगेन आये इथं। ई बाई किय। ई बाई किय। 5 लाख माटी मांगेन आरो सवा परभाती, कतेती लान द्यायची वोन? कतेती लान द्यायची? थांब गजमन, एक गिलास तो पीन आये द। एक गिलास पीन डिगे आये माटी, बाजेप सुतरीय। बाजेप सुतरीय। बाईन किय कारभारीर पिसा सवा परभाती एक खिसा माईती दुचू सोजो कच। हिम्मत मरच, दुसरो फायदो जी। पियो। हिम्मत मरच। तिसरो फायदो। पटतो विये तो? पियो। तिसरो फायदो? दारू पिवाळेन कनाई कतरा काटेनी। अब ई वात लबाड पड। काटेनी होन। दारू पिवाळेन कतरा काटेनी, हानुक थोडीच काई कतरा। काटेनी, काटेनी, काटेनी। कतरा थोडी कडेवाळोच बिचारा। काटेनी। का काटेनी? काटेनी कुतरा। का पचू? तोन आजमान देखेर विये तो सवार मार गामेन आजो। का? काटेज नी दारू पिवाळेन कुतरा। का काटेनी? अरे रोडे बेटरा कुतरा। रोडे बेटरा तू। परती आवच। आवच बिचारो। हमार शिवा कारभारी सरीको। हा। अतरा जाडो मनक्या। कुणसे कारभारी सरीको? वो हमार शिवा। हा, हा, हा। अतरा जाडो मनक्या। हा। एकलो मनक्या साधा वाटेन चल जावच बिचारा। साधा वाटेन जावच। दारू पियाळो पुरो हमरोड लेतो चाला ट्रॅक्टरेन या वरती पर, परती वर। कुतरान वाटच। काई? ई टांडरो आपणे जर पडिये। आपणे आपण फासवाडी तुट जाय करन कुतरा सेट देना कचो। पण काटेनी। काटे। पडतो ये पियो। पडतो ये तो पियो। चौथो फायदो। आखरी फायदो। दारू पिवाळेर घरेम कनाई घरडन चोरी वेईनी। चोरी वेईनी का तो काई, काई बडगा लेन बेटरच काय? अरे बगर दरवाजेर घर रे तो तरी चोरी वेईनी। काई वो बंदूक लेन बेटरच काय मग? और घरेम शिल्लकच काई रेनी, भांडा सुद्धा वेच ना करीन कशे चोरी वेवाळ छे? पडते वियो तो दनमान पियो, तमई पियो याडी, हमेन काई नोणो नोणो छेनी। पियो, पियो। पियेवाळा रे नशा करो छेनी। वेळ खोटी रे, बार पछी करिये वाडी वाडी रे। वेळ खोटी रे, बार पछी करिये वाडी वाडी रे। ए, आज कसं होणार पास, पियेवाळे जीवेर करनास। भाई भाई पाडलास, काई घरेर वनवास। ए वा, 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 वा। मकरा चोटी रे। बार पछी करिये वाडी वाडी रे। अरे खोटी रे। बार पछी मारिये वाडी वाडी रे। पाडलास काई घरेर वनवा। ए बोल, बोल। वकडा चोटी रे, 12 बजिया करी बाटी बाटी रे। वेळ खोटी रा। 12 बजिया मारी बाटी बाटी रे। ओ, आस कस मोडार पास। पियेवाळेर जीव कर नास। हा, बादावत व्यंकटी नायक रेवाळ तुमागुडा, उंदूर सामेती 51 रुपया। धारावत रामदास नायक रेवाळ तुमागुडा, उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद। वा, वा, वा। करताणी आज बापेन भगवान केरो समाज। हाव। याडीन हाव। देवी मानरोच। हाव। याडी आणि बापेन भगवानेर रूप मानरोच। मानरोच। मार तांडेम एक बाप र। मार तांडेम। हाव। केरीन केरी बापच वियेन बापू। केरीन केरी बाप र। हाव। आज हमार ओता मोटापणेती कोनी, 1 फीट जागा 1 लाखेन जारीच। शाबास। 1 फीट जागा 1 लाखेन जारीच। आसो एक बाप र, वोर 1 लाख फीटेती केवा 60 एकर जमी। ई हकीकत वात। हाव। 60 एकर जमी। जमी, जमी। 60 एकर जमी, सात दामणे गावडी, हाव। चार बळदेर जोडी, वा। घरे मुणांग गाडी, हाव। बाल बच्चा टकाटक। शाबास। आवडी प्रॉपर्टी लार जमानेर कोनी, रावणेर वात कोनी, कोनी, कोनी। कुंभकर्णेर वात कोनी। कोनी, कोनी। ताजा हकीकत। हाव। आवडी प्रॉपर्टी अन वो पुरे जर वेचन जर पिसा जर नाका तो ये घरेम नावडेनी। नावडेनी, नावडेनी। आवडा घरेम नावडेनी। हा, हा। आवडी प्रॉपर्टी काई भले मोठे दरियाम ले जा नाको कोनी। कोनी, कोनी। आवडा के टीलेर गिलासेम घोळन पीगो। शाबास। आवडाच गिलास। आवडा, आवडा को। 60 एकर जमी चलेगी। पछात कोई पियेज नी कच नी, इंदुन का अतरा फोड फोडन केरो छी। अबाल याडी की कोनी काच, कोई पिये नी, सोगन पिये नी कच। हा। पिये नी आता। अरे, म आते सारू कोनी केरो, कोई स्वयं एक रजेन। ई तो वलटो धंधा वच महाराज येऊर। जद पियेवाळ छो वत केई नी, जद पियेवाळ छे नी वत कच। हानू कोनी केरो। ईच तमार घोळ। काई घोळ छ? पियेवाळ छे नी वत केरो, पिवच वत केरो, पिवो मत भाकरन। ये लोग पियेज नी आंगाडीती तो इनून काई करेन केरो। ये तो सब मालकरी लोग छ कच बिचारे। अब यार वाते पर एक वात कूं। काई मत का, तू दारू पिये नी आतेर लोग छोड़ देऊ। एक महाराज भजनेन आय कच। कुणसो? मार बापेरो। हा, उज महाराज आय, आय। महाराज भजनेन आय। आयो। अन भजनेन आय, हन लोक बेठे वेरे। बेठे, बेठे। लोक बेठे वेरे ना, वो व्यासपीठे हुबरन को। हो। मंडळीन सेन पूछो। हा। प्यारे भाइयो, आओ। तमनेन सेन भजन कळच काई? हा, कळेनी। आ वो केना की हमनेन भजन कळेनी। अजन महाराज को। जना महाराज केना को तमनेन भजनच कळेनी। हा, तो तमार मुणे आम बोलन काई मतलब यार, दो कला मार पिसान जाय दो घरेन। तमार मुणे आम बोलन काई मतलब यार? जाय दो पिसा, लव कला मार मन दे दो, जाऊ तू घरेन। तांडेवाळा विचार किदे, फसाना को साळो कला कोई। आपणेन कळेनी केन के। हा, कन फसगे। करतानी फसगे कला, डब्बल तारीख लिदे वर। वोज महाराजेन बलाय। वोज महाराजेन बलाय अन आबू हाळगो। हाव। अन वो पूछो। हाव। प्यारे भाइयो, हाव। तमनेन भजन कळच काई? आबेर वणा एके बेटा आंगेर वणा फसगेच, आबेर वणा कळच का कला वो? आबेर वणा कळच का कला वो? केना के कळच। हा, पछ ई को कळच येन काई बोलन बता। अब अतरा कळच येन मग काई केर सकला को फायदो? ला पिसा दो मन जाय दो घरे। लारेर वणा तांडो विचार किदो। ए, अब आधे एकडी वेजावा कला को? आधे एकडी। आधे एकडी वेजावा कला को? आधे का कला कळच न आधे का कला कळेनी। अन पण उजी डबल पिसा देन बलाय। वोनच बलाय। अब वो हानू आधे बेसगे ना आधे एवढी बेसगे। हाव। अब वो को प्यारे भाइयो, हाव। जेन भजन कळच हात ऊच वटाव। हा, एवढी। अब 100 एक लोक हात वटाय, 100 एक लोक वटाय कोनी। वा। अब इंदून पूछो, तम का वटाय कोनी कला? आमेन कळेनी। अब हमनेन कळेनी कला। महाराज हुशार। ए, काई घोळ छेनी कला। तमनेन कळच नी? हा, तम कळेनी जेन केदो कला वो मार इंदून कळेनी। हा, अन तमनेन कळच नी, तमनेन कळच कोनी, या कळेनी जेन केदो कला, मार कार्यक्रम वेगो। मार कसेन फुकटेम टाइम बर्बाद, मार पिसा दोन जाय दो घरे। अब ये मुद्दाम काय पीएम से आचे छे नी? आचे छे, एक नंबर आचे छे। पण आपण भजन बोलून काय पाहतो, चालो नी जावा घरे। तो केरो जुनी मन निकळा नी। आजोनी घडी का भजनेमा। वेळ वेगी हांडो लागो रे। आरे सेवा भाया। जय सेवालाल, जय सेवालाल। तम के 1 घंटा तरी म, 1 घंटा 25 मिनिट बोल दिनो। उजी आप तम जो लगायो जो उजी कार्यक्रम करेवाळा छा। मस्त आतरा बेटे हानूच बेसो। कधीतरी कार्यक्रम आहे, थंडी तावडो पाणी रत्योरच, पण दुकोटा परे आतरा हमारो समाज जमच बाईर। हा, आधीच काय मार तुझे नाक दिनो। आप काय डबल वटायर थोडी रच। गोपाल कृष्ण भगवान की।